सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना मेडिकल कॉलेज के शताब्दी समारोह में आज शामिल होयतन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। दिल्ली विधानसभा के पहला दिन रहल हंगामेदार। आम आदमी पार्टी अंबेडकर और भगत सिंह के मूर्ति के हटावे के लेके कैलक हंगामा। आज दिल्ली विधानसभा में पेश कैल जात कैग के रिपोर्ट। भागलपुर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि कांग्रेस और राजद बिहार के कर देलक बर्बाद। प्रयागराज में लगतरिये बढ़ रहा है श्रद्धालु सभे के संख्या। परीक्षा में अब 40% दिव्यांगता वाला भी ले सकथन हेल्पर के सहारा। सेंटेक्स 856 अंक फिर से नीचे लुढ़क गेल। तेलंगाना सुरंग में फंसल मजूर सभे के बचावे के प्रयास जारी। मध्य विद्यालय सेनुआरी शिव सागर में जब स्कूल परिवार दारू बनावे के विरोध कैल त धंधेबाज स्कूल में जड़ देलन ताला। बंगाल के खाड़ी में भूकंप के झटका महसूस कैल गेल। जर्मनी के चांसलर होतन फेडरिक मर्ज। 7 दशक बाद जर्मनी में दक्षिणपंथी सरकार लौटल। फ्रांस के मार्सिले में रूसी वाणिज्य दूतावास भीर होयल धमाका। बांग्लादेश के एयरफोर्स बेस पर उपद्रवी सभे कर दलन हमला। एक आदमी के है मौत के खबर, तब ढेर हो गलन है घायल। 3 बच्छर बाद यूक्रेन में युद्ध हो सका है खत्म। गया जी में सरकारी बस कर्मी सभे के हड़ताल पर जाए से सरकारी बस सेवा लगभग ठप है। गया हवाई अड्डा पर भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा के कैल गेल स्वागत। मैगरा के चोनहा गांव में पूर्व वार्ड सदस्य के जंतर मंतर के लेके कर देवल गेल हत्या। मानपुर भीर ईश्वर चौधरी हॉल्ट पर जन शताब्दी एक्सप्रेस पर कैल गेल पत्थरबाजी, जकरा में जन शताब्दी एक्सप्रेस के शीशा टूट गेल। गया जी से थाईलैंड और म्यांमार जाना सस्ता है, बाकी गया जी से दिल्ली जाना महंग। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में कल न्यूजीलैंड बांग्लादेश के 5 विकेट से हरा दिलक। चैंपियन ट्रॉफी में न्यूजीलैंड और भारत सेमीफाइनल में जगह बना लेलन। आज चैंपियन ट्रॉफी में ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका के बीच होए मुकाबला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि तापमान तो बढ़त, बाकी बिहार के कुछ जिला में बरस सका है पानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।